फिर से मेरी बेटी को टारगेट किया गया है, फिर से मेरी बेटी का नाम और फोटो लगाकर गाना गाया गया है। भैया अगर जे खेसारी लाल यादव इस सिंगर के साथ में मिथुन कुशवाहा के साथ में कुछ भी कर देता रहन, हम खेसारी लाल यादव के सपोर्ट में बानी। और अब तू लोग मन सोची हलो कि हैं सुमितवा तोरा खेसारी लाल यादव के टीम से पैसा मिलेला, वही से ते खेसारी लाल यादव के सपोर्ट में बारिश, और चाहे खेसारी लाल यादव से ते बातचीत करेलिस, वही से ते खेसारी लाल यादव के सपोर्ट में बारिश। भाई लोग ऐसा कुछ बात नहीं खे यार, हम मानता नहीं कि आज से कुछ दिन पहले खेसारी लाल यादव गलती कैले रहन तो उनका बेटी पर गाना बन रहे, और वो टाइम भाई खेसारी लाल यादव गलती कैले रहन कैसे कि भाई लोग नीलू पर, जूली पर, काजल पर गाना बनैले रहन, और ओकरा बाद एगो और गाना गैले रहन कि चाची तोर बाची सपनवा में आती है, तो उनकरा के पंकज सिंह रास्ता देखाए खातिर उनकरा बेटी पर एगो गाना बना देलस। मगर आज खेसारी लाल यादव का ऐसा गलती कैले बारन कि उनकरा बेटी पर फिर से भोजपुरी इंडस्ट्री में गाना बन गई। भैया एगो बात जान जा लो कि ई चकपेली सिंगर खेसारी लाल यादव के बेटी के ऊपर गाना बना के हिट होकल चाहता, और ना तो तू लोग ये मन से चलो कि सुमितवा जातिवाद करेला और सुमितवा कोनो जाति के सपोर्ट करेला। भैया हम तारा लोग इनसे आज एगो बात बता दी कि खेसारी लाल यादव अगर जे कुशवाहा जाति से रहतन और कोनो यादव समाज के लड़का उनका बेटी के ऊपर गाना बनैले रहित तो फिर भी भैया हम खेसारी लाल यादव के सपोर्ट करती, काहे कि भैया खेसारी लाल यादव निर्दोष बरन, आज वो ऐसा कोनो गलती नैकन कैले, मगर फिर भी उनकरा बेटी के ऊपर गाना बन चुकल बा। और हम तहरा लोगिन से एगो बात बता दी कि खेसारी लाल यादव भोजपुरी के बहुत बड़का सुपरस्टार बरन, और झाड़ जैसन सिंगर एक माई के लाइक ही उनकरा बेटी के ऊपर गाना बना के स्टार बनने के चाहता। तो बेटा इतना दूर ले जाऊंगा कि शायद अंदाजा आपको नहीं होगा, आप किस कोने में छुपे रहोगे, मुझे ढूंढने में टाइम और मुझे ढूंढने की जरूरत नहीं है। खेसारी लाल यादव के कमजोर पॉइंट हवे उनकर परिवार, और भैया भोजपुरी इंडस्ट्री में कुछ ऐसा सिंगर बारन जौन खेसारी लाल यादव के कमजोर पॉइंट ध के उनका बेटी के ऊपर गाना बना के और चाहेलन सन अपने मार्केट में हिट होकर के और खेसारी लाल यादव के नाम बदनाम करे के। भाई लोग तू लोग ही बताओ लोग कहाँ तक सही पा। आज सुपरस्टार ऐसा कोनो गलती ना कैले मगर फिर भी ओकरा बेटी के ऊपर एगो गाना आ गई। एगो बात बताओ लोग, ओहू सुपरस्टार लगे आँख बा, कान बा, नाक बा, दिल बा, उ जब यार देखत होई तो ओकरा तकलीफ ना होत होई कि भैया हम तो सुपरस्टार हो गई, पैसा कमा लेनी, धन कमा लेनी, मगर साला इज्जत ना कमैनी। केहू भी हमरा बेटी के ऊपर आएला, गाना बना देवेला और साला निकल जाला। फिर से मेरी बेटी को टारगेट किया गया है, फिर से उसके नाम को, उसको फोटो को लगाकर गाना गाया गया है। भैया हम शुरुआते में बोलनी हाँ कि खेसारी लाल यादव मिथुन कुशवाहा के साथ में कुछ भी कर देता रहन, खेसारी लाल यादव के हम सपोर्ट में बानी, कैसे कि भाई लोग एगो बेटी के बाप कितना चीज सहन करी, कितना चीज के देखी। यार तू लोग एगो बात बताओ लो कि उ बेटी के बाप जब अपना बेटी लगे जात होई तो साला उ बेटी से कैसे नजर मिला पावत होई। तू लोग यार सोच के देख लो ना यार। मान लो खेसारी लाल यादव अश्लील गाना गायलन तो भैया एक पर एक तू उनकरा के इतना बेइज्जत कर देबो कि उनकरा बेटी के ऊपर गाना बना देबो। ये कहाँ तक सही बा, कहाँ तक? तू लोग का कहे के चाहता लोग इस मैटर पर प्लीज कमेंट करके बताओ लोग। और ना तो हम तो एक एगो बात कहें, जौन करे के बा खेसारी लाल यादव जी एक साथ में कर बानी सन हमनी के सपोर्ट में।